बिलासपुर नेहरू चौक म पटवारी के विभिन्न लंबित मांग के निराकरण ल लेके राजस्व पटवारी संघ छत्तीसगढ़ द्वारा बिलासपुर म अनिश्चितकालीन हड़ताल म जाय के आज सूचना दिए गइस। भुइयां के समस्या, संसाधन के मांग, वरीयता के आधार म पदोन्नति, वेतन विसंगति अउ अतिरिक्त हल्के के प्रभार म भत्ता के मांग ल लेके बिलासपुर के नेहरू चौक म धरना करत हे। राजस्व पटवारी संघ के नौ ठिन प्रमुख मांग हे। जेकर संबंध म हमन पूर्व म 10/11/2020 म एक अभ्यावेदन देहे रहेन राज्य शासन ला, जेमा नइ सुनिस, त हमन 1 तारीख के एक दिवसीय धरना भी करेन। ओकर बाद 2 तारीख से 13 तारीख तक के लिए हमन काली पट्टी लगा के अपन कार्यालय म काम भी करेन। ए बीच म हमन हमर प्रांतीय कार्यकारिणी द्वारा राज्य शासन ला बार-बार अवगत करात रहिन हे, शासन प्रशासन ला भी अवगत करात रहिन हे। ओकर बावजूद भी ओमन नहीं सुनिन। एकर अभ्यावेदन पहिली से हमन दे चुके रहेन कि यदि हमर मांग ला आप मन नहीं मानिहा, त हमन अनिश्चितकालीन हड़ताल में बैठ जाबो। ओही परिप्रेक्ष्य में आज हमन अनिश्चितकालीन हड़ताल में बैठे हन कि वरिष्ठता के आधार में पदोन्नति, जेन मन आज 20 साल सेवा अवधि अउ 44 साल उमर हो गया हवय, उनकर पदोन्नति देवय। वेतन विसंगति 2400 करे हे, लेकिन 2400 के रूप में हमन ला पैसा भी नहीं मिल पावत हे, ओकर संबंध में हमन रखे हवन। ओकर बाद मुख्यालय के बाध्यता ला खत्म करे बर रखे हवन कि आज मल्टीमीडिया के जमाना आ गे हे, सब सुविधा युक्त हवय, तो हमरो लइका बच्चा मन शहर म पढ़ही कहिके हमन कहत हन मुख्यालय के बाध्यता हटावा। ओकर बाद स्टेशनरी भत्ता अउ टीए डीए, नक्सली भत्ता, ये सब के हमन मांग ला रखे हवन।